ए ससुर जी। हाँ, हेलो, पाँव लगे ससुर जी। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। जाबो ना, हाँ, ठीक कथा आप मन। हाँ, 3-4 साल तो हो गे मोरो बिहाव होए। अब लेहे ले आवत हँव बाई ला। ठीक हे, हाँ, हाँ, ठीक। अरे, कति केके जी थोरे ससुराल जाहूँ। बने एकाक दू जने के लेगहूँ त तो बनही ससुराल। ठीक हे, लेग जाहूँ एकाक दू जने का। जात हँव। रद्दा म कोनो मिल जाही सगा, तेला लेके जाहूँ। लोहा टीना बदल लो, टूटे फूटे टीना लोहा बदल लो। ये हो गे। ए, सुरता आगे। ओही दे, उही देवार ला लेगहूँ। साले कोनो तो संगी ह मिलत नइ हे, अउ खोजे म सब अंते तंते गए हे। अब साले कबाड़ी बिनथे तो का होगे, उही ला लेगहूँ। ठीक हे, जात हँव। चलो। अरे भगवान, ओहो, देस भगवान, त पौवा तक नहीं, डायरेक्ट खंभा हो, मोर पहली तक दी, कमई मोर पहली। चल भगवान, अइसने मिलत जाते दादा, त मोरो पेट रोजी चल जातिस। ओहो, एक ठन अउ, ओ। ए देवार, ए देवार। मोला किथस का गा? तव काला किहूँ भाई, तोला नहीं कहूँ त? मोला कथस गा? हाँ। कइसे गा? त देवार के देवार नहीं किहूँ त का कहूँ भैया? का हे दाऊ? देवार ल देवार कहे जाय का? कहूँ नाम नहीं का देवार के? मोला कलेक्टर कथे पूरा क्षेत्र वाले मन, कलेक्टर जाने का? अच्छा, तोला कलेक्टर कथे? त? ले भाई कलेक्टर। के समय में गधा तक ले बाप बनाए पड़थे। चल, चल, ले जात हूँ साले ला। ते कुछु किथस का दाऊ? नहीं, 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 सगा, नहीं, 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 कुछ कथा। मोला लगथे। नहीं, नहीं, कुछ नहीं कहे, मने जाबो गाँव को। सुन ना भैया, थोड़ा सा काम रही भैया। बता ना दाऊ, का करना हे? अब कोनो संगी साथी मिलत नहीं हे। हाँ। एती ओती काम बुता म गए हे। हाँ। त तोला देखे त तहीं तक संगी बरोबर हस गा। अच्छा। अउ मोर शादी के 2-4 साल हो गए हे। हाँ। त चल मोर संग लेवाए चलबो। कहाँ जाना हे? मोर बाई ला, मोर ससुराल ला। देखत हस, मैं दिन भर में घूम घूम के टीना लोहा बेच बेच के 2-3 हजार रुपया कमात हँव, मोर खर्चा ल कोन दे दिही? मैं दूँ ना भाई, मैं तोला 4000 दे दूँ, ले। देबे? 4000 दूँ। बस शर्त हे एक ठन। बता। रद्दा म कहीं ये मिलत होही। हाँ। अइसने खंभा ले लगही तब जाहूँ। बिल्कुल, खंभा ले दूँ ना, बिल्कुल ले दूँ, सब ले दूँ। त ते मोला ससुराल लेगहूँ कथस गा? हाँ। त मैं अइसने जाहूँ यार। त मैं हा दे रहा ना भाई तोला, देवेश मैं हा दिहूँ। देबे? हाँ। चल। तैं काहे फिकर करत हस? त एला रख। एला रख। रख। चल, मोर ड्रेस देबे, मैं जाबर तैयार हँव। चलो, पैदल जाबो, त कामे जाबो? अउ गाड़ी में जाबो भाई। काहे? मोटर के जमाना हे आजकल, बस में जाबो। कौन सा मोटर आ रहा हो? वो बिलासपुर वाला जाथे रोज यहीं से। अइसे नहीं हे, फट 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 वाले। हाँ, हाँ भाई, वही। मोला लेगबे दाऊ, त फट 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 वाले फटफटी म लेगबे। मैं बस वगैरह में जाँव धक्का खावत, कलेक्टर। ले ठीक हे भाई, तोला फटफटी में ले जाहूँ मैं। हाँ, त फटफटी वाला ले। हाँ। देखत हस कंडीशन ला। हाँ। आहा, कंडीशन में गाँव नहीं जा सकँव मैं, हाँ। मैं तोला देथँव ड्रेस, मैं धरे हँव भैया। त ला दे, फटफटी ला, मैं आवत हँव तैयार होके। ए, मैं खड़े रहिबे। 2 मिनट रुक, मैं 2 घंटा म आत हँव। हाँ। ठीक हे। तो शादी बखत के तइसे लगथे दाऊ? नहीं, तोर बर खरीद के लाए हँव भैया। अउ एकर पहिरे बर? पहिरे बर। ए दे, एकर कोट, पैंट। अउ यहू लगा लेगी चश्मा ला। हाँ, हाँ, सब लगा के चल। एकर एक ठन दिखत हे, आर पार दिखत हे, एक ठन कहाँ हे? ए दे, गिरे हे। अच्छा, एला लगा ले। हाँ, लगा ले। अरे, नवा चीज, नवा कंडीशन, नवा चश्मा दाऊ। हाँ, नवा कंडीशन। अउ ए टोटा म लगाथे, का कहिथे ओला? टोटा म। हाँ, लंबा और में का। गला बंद कइसे का? हाँ, हाँ, लंबा सोर में से, ऐसे हाथी का सूंड घुमा, ऐसे और में से। हाँ, अच्छा। का कहिथे? टाई बोलथे, टाई बोलथे। हाँ, तो टाई लाहस। दाई नहीं का, टाई। अच्छा, दाई ला। टाई, टाई, ऐसे ओरमाय रथे कोट मा। अच्छा। ओला टाई बोलथे, टाई। त कहाँ हे? टाई घलो हावय, यही मा हावय, जा पहिन के। अच्छा, पहिन के? हाँ, जा। ई मेरे पे मैं आते। हाँ, जा, झट के आबे, जाबो, जा। ये सारे अलकरहा देवार के चक्कर में फंस गए भाई मैं हा। अब सब चीज मैं ही अपने घर ले देवत हूँ, तब जाहूँ कथे। चल भाई, का करबे अब। बाबू फोन करे रहिसे, लेवइया इहाँ कहत रहिसे, अभी तक नहीं दिखत हे। कतका टाइम आवत हे रास्ता में हे। अब का हे, गाड़ी जमाना हे, कोई बस हे, कोई ऑटो हे, साइकिल उइकिल में आवत हे, जुगाड़ करके दमांद बाबू हर। ए, तू आ तो, आ तो रे। का होगे बाबू, काहे बर बलाए हस गा? भांटो हर फोन करिस रे, तोर दीदी ले आवत हे, तो व्यवस्था पानी साफ सफाई करे लागही। हाँ, हाँ बाबू, हाँ बाबू, मैं कर लूँ। अरे जल्दी कर तो फिर। हाँ, हाँ बाबू, हाँ। आवत हे बेचारा, तोर दीदी घलो तैयार कर कह दे रे भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, संकेरे अपन चल दे, बादर पानी के देखा था। हाँ, हाँ। अब बने दिन होगे तो नहीं आए हंव, 2-4 साल होगे, सब नया नया बन गे आजकल। मोका लगत हे यही घर हरे, यही चिन्हा लगी हे। तो तोला सुरता तको नहीं हे, कते घर में तोर शादी होय तोर हा? यही घर हरे, यही घर। बने पूछ ना रहा। सुरता आ गया, यही घर हरे। ले चल, उतर। चल। ए, चल, चल। चला। हाँ। हाँ। ये हरे? हाँ, यही हरे। अच्छा। ये हरे ना हो? हाँ, ये हरे, दे, मस्त बिहू ही पे रहिसे। बने लट लट ले मुनगा फरे हे। हाँ, हाँ। वो हमर ससुर जी में लगा हे ना। जाग बे लगवान दाऊ काक साग को। हाँ, हाँ, ले जाबो, ले जाबो। हाँ। हवा कोनो हो? कोनो गा बाबू? बैठा दमांद बाबू, तुम ना, बैठा, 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 हाँ, बैठा, हाँ, बैठा, हाँ, बैठा, हाँ, बैठा। हाँ। खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। चलो, आओ, बैठो, बैठो। कैसे अतका टाइम कर दे बाबू हो? का करबे हो, गाड़ी के मोटर के काम। हाँ, ले बस, ठीक है, बढ़िया। ला रे टूरा, पानी ला रे, अब तो भाटो मन आ गे रे। हाँ बाबू, हाँ, पानी लेके आत हूँ। ले जल्दी ला बे। कैसा लगा मेरा ले जल्दी ला बेटा। ले ले बाबू। ले दे। हाँ, हाँ। ये कोन हे, अली तो ना दी? वो हवे, मोर सारा होही। लगथे तो मुहरन में। हाँ, हाँ। हाँ, छोटे, छोटे। हाँ। चल। तो रास्ता में कुछ तकलीफ थोड़ा सा बाबू? नहीं, नहीं हो, कुछ तकलीफ नहीं होइसे। सुघर दे आ गए हन। अब बने दिन तो आए हन भाई, खोजत, खोजत आए हन, पूछत न बता दिसे। हाँ। ये बाबू ले नवा देखत हे, कोन हे ये? ये हा कलेक्टर हे। कलेक्टर हे? हमर जिला बिलासपुर के, ये हा कलेक्टर हे। दमांद बाबू के कलेक्टर तक पहुँच हे। वो दमांद तो ऊपर के नंगरा हे, ओकर पहचान कलेक्टर हे का, ओकर बेटी अपन शादी ओकरे ले कर देंव का? ते कुछ कहे ना, का ना, बाबू? कुछ नहीं बोले बाबू। हाँ, मैं कहता हूँ कुछ बोलिस। नहीं, नहीं, नहीं बोले। हाँ, हाँ। दमांद बाबू, पानी नहीं पिया, मैं अपन बेटी ल तैयार हुआ करत हाँ, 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 भाई, झट के हम मन जाओ। हाँ, हाँ, हाँ। बने घर द्वार मिला दाऊ, पोटहा पोटहा लगा सगा बन हे। हाँ, वो दे पेरोसी घलो कुढ़ा हवय, महूँ देखा था, बने 2-4 साल के बाद में तो आए हन। हाँ। खावत पियत घर के तैसे लगथे। हाँ, पियत खात घर के आए, अच्छा। खावत पियत के नो हे, सबे आजकल जानस तो हर। हाँ, वो चकाचक, हाँ, चकाचक। हाँ। हाँ। तो बेटी, ये दमांद बाबू मन चाय बना दे तो। हाँ बाबूजी, आवत हव। हाँ, ले आवा, जल्दी लेके आवा। हाँ, हाँ, आवत हव बाबूजी। हाँ, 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 बैठे, बैठे, बैठे। ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ, ਓ ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ। ये काली काली आँखें, ये चाय पियत नहीं रहा हूँ। चल साले ला आज पी लेथंव आज। आज ससुराल में आए हन तो चल भाई पी लेथंव, ठीक है। पर कमीनापन कहाँ से लाओगे? सुन तो बेटी, आ तो आओ। हाँ बाबूजी, आत हव। हाँ बाबूजी। हाँ बाबूजी। वो दमांद बाबू काय तेकर संग आए थे, कलेक्टर बतावत हे। हाँ। ओकर घर दुआर बढ़िया हे, नौकरी चाकरी, हाँ। गाड़ी उड़ी भी हे। कोई चिंता नहीं, वो दमांद बाबू देखा था, पट के नंगरा के नंगरा। तो कैसे करन बाबूजी? अब मैं बोला था कि अब ओकरे शादी करवा, खुश रही, मस्त बढ़िया। तो आए तेला कैसे करबो? तोर दमांद बाबू आए तेला कैसे करबो? और मैं तालाब डहन लेगा था। हाँ। और तुम मोर आवाज लेता है, और ओकना तय। अच्छा, वो कलेक्टर ला, मैं हाँ। पटा लूँ। हाँ, पटा ला। और लेके भाग जा। भाग जावा, जेमा तुम खुश रहा। हाँ। वही तो चाहत हे दाई बाबू मन। ले तो जा ना बाबूजी, ओला लेके ता तालाब डहर जा। हाँ, जा, ठीक है? हाँ, ठीक है, हाँ, ठीक ले जा। ठीक। अरे, मैं कलेक्टर जगह जहाँ राज करहा, एसी, कूलर, पंखा, अच्छा, वैसे गरीबी से कलेक्टर के जात हम प्लानिंग कर जाए के। नोनी ह खाना पीना बनावत हे। हाँ, हाँ, हाँ। अब तुम्हरा बड़ा व्यवस्था लगी। हाँ। चल दमांद, थोड़ा ओती आवा। सामान उमान में लगत हे, आए हे तो घर जाए तो सामान उमान तो लगबे करही। हाँ। अब ये दमांद जरूरी है दाऊ। तो बेचारा लगता कलेक्टर है मालिक, ओकर सब खिया देवा। चला ना, चला, चला। चला, चला। कलेक्टर साहब बैठे हाँ, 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 बैठे, हाँ, नहीं, बैठे, बैठे। हमन आवत हन, हाँ, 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 बेफिक्र हो जाओ। हाँ, चला। अरे वाह, साले मुर्गा दारू व्यवस्था हो गया, क्या बात है, मजे ही मजे है आज तो मोर। मन हवय कि चल दिस मन ह। मोला लगत हे अकेला बैठे हे, एकन जाके बात कर लेत हन। सुन तो। हाँ, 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 मोला कहात हो? मोर बाबूजी मन चल दिस का? उही लाइन गे हे। हाँ, तो सुन ना। हाँ। तहीं ह कलेक्टर हस का? हाँ, कलेक्टर, मैं ही कलेक्टर। तो भाग खुल गे, पटा। अच्छा, सुन ना। मोर बाबूजी ह कहत रहिसे कि वो कलेक्टर रे भाई बेटी के चल देबे कि का। सुन ना, त मैं वो भिखारी जगह नहीं करों शादी, तहीं मोला पसंद आ गे हस, त मैं तोरे जगह जाहूँ। अब मैं अपन बाबूजी के कहना तो नहीं टाल सकूँ ना। मन में लड्डू फूटल, वो तो बाहर जाके खाए मिले, पी मिले, ऊपर छोकरी मिल गई। का हो गया? कुछ कहा? हाँ, नहीं, कुछ नहीं, कुछ। मोर तो हो भाग्य तो जैसे मिल गया मिस इंडिया। चल, जाबो। चल, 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 चल। ओकर हाथ में चल। हाँ, मैं समझदार हूँ। पाला भगत जाबो। हाँ, चल, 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 चल। अरे, कहाँ गए? गाड़ी में चलो रे। अरे, छोड़ ना ये गाड़ी, मोला दीवाना बना।